अथ श्रीमहालक्ष्मीदेव्यष्टोत्तरशतनामावळिस्तोत्रम् प्रकृतिम् विकृतिम् विद्याम् सर्वभूतहितप्रदाम् श्रद्धां विभूतिं सुरभिं नमामि परमात्मिका वाचं पद्मालयां पद्मां शुचिं स्वाहां स्वधां सुधाम् धन्यां हिरण्मयीं लक्ष्मीं नित्यपुष्टां विभावरी अदितिं च दितिं दीप्तां वसुधां वसुधारिणीं नमामि कमलां कान्ताम् कामाक्षी क्रोधसंभवा अनुग्रहपदां बुद्धिम् अनघां हरिवल्लभाम् अशोकाम् अमृतां दीप्तां लोकशोकविना नमामि धर्मनिलयाम् करुणां लोकमातरम् पद्मप्रियां पद्महस्ताम् पद्माक्षी पद्मसुन्दरी पद्मोद्भवां पद्ममुखीम् पद्मनाभप्रिया रमा पद्ममालाधरां देवी पद्मिनीं पद्मगन्धिनी पुण्यगन्धां सुप्रसन्नां प्रसादाभिमुखीं प्रभाम्

आह्लादजननीं पुष्टिं शिवां शिवकरीं सतीं विमलां विश्वजननीं पुष्टिं दारिद्र्यनाशनी प्रीतपुष्करिणीं शान्तां शुक्लमाल्याम्बरा श्रियं भास्करीं बिल्वनिलयाम् वरारोह यशस्विनी वसुन्धराम् उदाराङ्गां हरिणीं हे ममालिनी धनधान्यकरीं सिद्धिम् सौम्यां शुभप्रदा नृपवेश्म्यगतानन्दां वरलक्ष्मीं वसुप्रदा शुभां हिरण्यप्राकारां समुद्रतनयां जयाम् मङ्गलाम् देवी विष्णुवक्षस्थलस्थिताम् विष्णुपत्नीं प्रसन्नाक्षीं नारायणसमाश्रिताम् दारिद्र्यध्वंसिनीं देवीं सर्वोपद्रववारिणीम् नवदुर्गां महाकालीं ब्रह्मविष्णुशिवात्मिकाम् त्रिकालज्ञानसम्पन्ना नमामि वनेश्वरी लक्ष्मीं क्षीरसमुद्रराजतनयां श्रीरङ्गधामेश्वरी दासीभूतसमस्तदेववनितां लोकैकदीपाङ्कुरा श्रीमन्मन्दकटाक्षलब्धविभव ब्रह्मेन्द्रगङ्गाधरा स्वां त्रैलोक्यकुटुम्बिनी सरसिजा वन्दे मुकुन्दप्रियाम् పాలకడలిలో పుట్టిన ముద్దరాలివి శ్రీరంగేత్రములేలుచున్న ఇల్లాలివి సమస్త దేవతానికరమును దాసీగణముగా గొన్న తల్లివి లోకాలను ప్రకాశింపజేయు దీపాంకురవల్లివి ఒక్క కడగంటి చూపుతో బ్రహ్మ ఇంద్ర పరమేశ్వరులకు వైభవాన్ని ప్రసాదించిన త్రిలోక కుటుంబినివి సరసిజ విష్ణుప్రియ ఓ శ్రీమహాలక్ష్మి నీకు నమస్కరిస్తున్నాను మాతర్నమామి కమలే కమలాయతీ శ్రీ విష్ణు హృత్ కమలవా సి క్షీరోదజే कमलकोमलगर्भगौरीलक्ष्मिप्रसीदसततं नमता शरण्ये त्रिकालं यो जपेद्विद्वान् षण्मासं विजितेन्द्रियः दारिद्र्यध्वंसनं कृत्वा सर्वमाप्नोति यत्नतः देवी नाम पुण्यम् अष्टोत्तरं शतम् కోటిజరిద్రతహ ఏ సాధకుడైనా ఆరు నెలలు ఈ లక్ష్మీ అష్టోత్తర శతనామావళిని వింటే చదివితే ఇంద్రియములను జయించి ఒక ఉదాత్త సత్వస్థితిని పొందుతాడు దేవీనామ సహస్రములో ఈ అష్టోత్తర శతము అత్యంత పుణ్యప్రదమైనది కోటి కోటి జన్మల దారిద్ర్యాన్ని నిర్మూలనం చెయ్యగలిగినది భృగువారే శతం ధీమాన్ పఠేద్వత్సరమాత్రకం భూతలే ఈ మహాలక్ష్మి అష్టోత్తర శతనామావళిని శుక్రవారం నాడు ఎవరైతే వింటారో చదువుతారో అటువంటి వారు అష్టైశ్వర్యములను పొంది భూలోకములో అపర కుబేరుల వలె ప్రకాశిస్తారు दारिद्र्यमोचनं नाम स्तोत्रमं वा परं शतम् येन श्रियमवाप्नोति कोटिजन्मदरिद्रतः भुक्त्वा तु विपुलान् भोगान् अस्याः रातकाले प्रातःकाले पठेन्नित्यम् सर्वदुःखोपशान्तये पठंस्तु चिन्तये देवी सर्वाभरणभूषिताम् సర్వాభరణ భూషిత అయిన సర్వమంగళస్వరూపిణి అయిన శ్రీ మహాలక్ష్మీదేవిని ప్రాతకాలములో ఎవరైతే ఉపాసిస్తారో ఈ స్తోత్రాన్ని ఎవరైతే వింటారో చదువుతారో అటువంటి వారు సర్వ ఆపదల నుంచి సర్వ దుఃఖముల నుంచి విముక్తిని పొంది సర్వైశ్వర్యవంతులు అవుతారు అని పరమేశ్వరుడు పార్వతీదేవికి ఈ మహాలక్ష్మి అష్టోత్తర శతనామావళి స్తోత్ర రహస్యాన్ని ఉపదేశిస్తున్నారు ఈ మంత్ర ప్రాశస్త్యాన్ని బోధిస్తున్నారు